अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी खलक़ कुल्ल शैइन बिक़दर व ग़फ़र ज़ुनूबल मुस्तग़फ़िरीन ला सिय्यमा बिसहर वस्सलातु वस्सलामु अला खैरि ख़ल्क़िही सय्यिदिना मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लह व अशहदु अन्न सय्यिदना व सनदना व तबीबना व तबीब क़ुलूबिना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अफ़ज़लुल बशरि मुहम्मदुन अकमलुल बशरि मुहम्मदुन अतयबुल बशरि मुहम्मदुन अहसनुल बशरि मुहम्मद सय्यिदुल अव्वलीन मुहम्मदुन व सय्यिदुल आखिरीन मुहम्मद बदरुद्दुजा मुहम्मदुन शम्सुद्दुहा मुहम्मद खैरुल वरा मुहम्मदुन व नूरुल हुदा मुहम्मद वस्सलातु वस्सलामु अला जमीइ अहबाबिही व अस्हाबिही अजमईन खुसूसन अला अबी बक्र व उमर व उस्मान व अली रिज़वानुल्लाहि तआला अलैहिम अजमईन। फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नल्लज़ीन क़ालू रब्बुनल्लाह सुम्मा इस्तक़ामू ततनज़्ज़लु अलैहिमुल मलाइकतु अल्ला तख़ाफ़ू वला तहज़नू व अबशिरू बिल जन्नतिल्लती कुन्तुम तुअदून। सदक़ल्लाहुल अलिय्युल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल उम्मियुस सादिक़ुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सभी साथी बआवाज़ बुलंद ताजदार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात अतहर ते दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। काबिल इज़्ज़त एहतराम उलमाए किराम, मुझे मुहतरम दोस्तों, भाइयों और बुजुर्गों, तमासा जो है ना शुहदाए इस्लाम कॉन्फ्रेंस में
अल्लाह रब्बुल इज्जत के राजी करने जी नीयत सां गॾु थिया हूं। दुआ है त अल्लाह तबारक व तआला तव्हां असांजी हिन हाज़िरीअ खे मंज़ूर व मक़बूल फरमाए। काफ़ी उलमाए किराम जा, बुज़ुर्गनि जा, मुंहिंजनि वॾनि जा, उस्तादनि जा बयान थी चुका आहिनि ऐं ईमान अफरोज़ बयान थी चुका आहिनि। रात जो भी काफ़ी हिस्सो गुज़री चुको आहे। कोशिश कदम त थोड़ी देर में अवां खे फारिग कयां। दुआ है त अल्लाह तबारक व तआला मूंखे हक़ सच ॻाल्हाइण, अवां खे उन जे सम्झण ऐं असां सभिनी खे उन ते अमल करण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। मुहर्रमुल हराम जो महीनो एंड में आ। ईसवी साल जो पहिरियों महीनो जनवरी, मुहर्रमुल हराम हिजरी साल जो पहिरियों महीनो। नज़र कंदो त पहिरीं मुहर्रमुल हराम ते सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह ताला अन्हु जी शहादत जो ॾिहाड़ो। नज़र कंदो 10 मुहर्रमुल हराम जो ॾिहाड़ो सैयदना हुसैन इब्न अली रज़ी अल्लाह ताला अन्हु जी शहादत जो ॾिहाड़ो। इस्लाम जो पहिरियों महीनो शहादतुनि सां भरियल, इस्लाम जो इब्तिदाई महीनो शहादतुनि सां भरियल। इहो तहां असांखे पैगाम थो ॾे त हुज़ूर जा हक़ीक़ी आशिक, सहाबा जा ग़ुलाम तौहीद परस्त, सुहणे अबू बकर, सुहणे उमर, सुहणे उस्मान, सुहणे अली रज़ी अल्लाह ताला अन्हुम अजमईन जा हकीकी वफादार हजरत हसन हजरत हुसैन जा ग़ुलामो, जेकॾहिं तहां पाण खे हकीकी तौहीद परस्त समझो था, तहां पाण खे हुजूर जो हकीकी आशिक समझो था, त पोइ इन रस्ते में इम्तिहान भी ईंदा आहिनि, इन रस्ते में मुश्किलूं भी ईंदियूं आहिनि। पोइ उन्हनि इम्तिहाननि ऐं मुश्किलुनि सां मुंहुं ॾियण जे लाइ हमेशह तयारु रहो। मुहर्रमुल हराम तहां असांखे इहो पैगाम थो ॾे। उलमाए देवबंद जी तारीख़ ते नज़र कयो, तहां खे उलमाए देवबंद जी तारीख़ कुर्बानियुनि सां मिलंदी। सिंध ते नज़र कयो, कराची ते नज़र कयो, पाकिस्तान ते नज़र कयो, तारीख़ जा औराक तहां खे उलमाए देवबंद जे खून सां ॻाढ़ा मिलंदा। इन्हनि उलमाए देवबंद सुहिणे हुसैन जे नक्शे कदम ते हलंदे इस्लाम जी सरबुलंदीअ जे लाइ, इस्लाम जी अज़मत जे लाइ पंहिंजूं जानियूं कुर्बान कयूं आहिनि। रब्बे मोहम्मद जो कसम, इहे उलमाए किराम बार तहां असांजे मथां छॾे विया आहिनि त हुजूर जा हकीकी आशिको, जेकॾहिं इन रस्ते में तौहीद वारे रस्ते में तहां जे मथां के इम्तिहान अचनि, कंधो कपराइण खे तरजीह ॾिजो, पर कॾहिं बि ज़ालिमनि, जाबिरनि, लोटनि ऐं लुटेरनि जे साम्हूं पंहिंजो कंधो न झुकाइजो। दिल चए थी त 10 मुहर्रमुल हराम जे हवाले सां सैयदना हुसैन बिन अली रज़ी अल्लाह ताला अन्हु जे हवाले सां कुछ बयान कयां। थोड़ी देर अव्हां जो टाइम वठंदुमि। छा तव्हां इन थोड़ी देर में मुंहिंजो साथ ॾींदो इंशाअल्लाह? जेके जेके साथ न ॾींदा पंहिंजा ॿई हथ बुलंद कनि। जेका जेका साथ ॾींदा भला पंहिंजा ॿई हथ बुलंद कनि। नारे तकबीर, शाने अहले बैत, नारे तकबीर। अल्लाह साईं जज़ाए खैर दे। काफी मजमुआ, यकीनन हर घर में
रब मासूम ॿारड़ा ॾिना हूंदा, को कंहिंजो अबो हूंदो, को कंहिंजो ॾाॾो हूंदो, को कंहिंजो नानो हूंदो। दुनिया जी फितरत आहे पंहिंजनि बचड़नि सां मोहब्बत जी। अबो हूंदो त पंहिंजे पुट न्याणीअ सां मोहब्बत हूंदी, ॾाॾो हूंदो त पंहिंजे पोटे पोटीअ सां मोहब्बत हूंदी, नानो हूंदो त पंहिंजे ॾोहटे ॾोहटीअ सां मोहब्बत हूंदी। रब्बे मोहम्मद जो कसम ॿिन्ही जहाननि जे सरदार जी बि पंहिंजे बचड़नि सैयदना हसन ऐं हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हुमा सां ॾाढी मोहब्बत हुई। सहाबा किराम फरमाइनि था त असां ॾिसंदा हुआसीं ॿिन्ही जहाननि जो सरदार नबी पंहिंजनि बचड़नि खे चुमंदो हो। आमिना जो लाल पंहिंजनि बचड़नि खे चूसींदो हो। सहाबा किराम फरमाइनि था त ॿिन्ही जहाननि जो सरदार सोणे हसन ऐं सोणे हुसैन खे ईअं चूसींदो हो जीअं उमूमन आम तौर ते तव्हां असां खारक खे चूसींदा हूं। लेकिन सहाबा किराम फरमाइनि था चूसण सां गॾोगॾु ॿिन्ही जहाननि जो सरदार पंहिंजनि फर्ज़दनि खे पंहिंजनि बचड़नि खे सिंघंदो पियो हो। फरमाइनि था असां हिकु दफ़ो साईं जी ख़िदमत में हाज़िर थियासीं। अर्ज़ कयोसीं ख़िदमत में फ़िदाक अबी व उम्मी या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। साईं तहां असांजो अबो बि क़ुर्बान, तहां असांजी अम्मड़ बि क़ुर्बान। साईं तहां सोणे हसन खे चुमो था, सोणे हुसैन खे चुमो था, सोणे हसन खे चूसियो था, सोणे हुसैन खे चूसियो था। असांजे घर में बि रब बचड़ा ॾिना आहिनि, असां बि पंहिंजनि बचड़नि खे चुमंदा हूं, पंहिंजनि बचड़नि खे चूसींदा हूं। साईं इहो चुमण ऐं चूसण सम्झ में अचे थो साईं, लेकिन तहां पंहिंजनि बचड़नि खे सिंघंदा हो, असांखे इहो सिंघण सम्झ में नथो अचे। आमिना जे लाल फरमायो मुंहिंजा सहाबियो, मुंहिंजा ॿई बचड़ा हसन ऐं हुसैन जन्नत जे जवाननि जा सरदार आहिनि। दिल जी मोहब्बत सां चई सुभान अल्लाह। ॿिन्ही जहाननि जे सरदार फरमायो अल हसन वल हुसैन सय्यदा शबाब अहलिल जन्नह। अल्लाहु अकबर कबीरा। हे नबीयन जो सरदार नबी, नबीयन जो पगदार नबी, रसूलन जो पगदार नबी, कायनात जो महदार नबी, अल्लाह जो दिल पर, नबीयन जो अफसर, शाफिए महशर, साक़िए कौसर, बुलंद बाला कदर रहमत जो समंदर। चो न सुभान अल्लाह। बिनी जहानन जे सरदार फरमायो अल हसन वल हुसैन सय्यदा शबाब अहलिल जन्नत। चो न सुभान अल्लाह। ओ मुझा सहाबियो, मुझा बई बचड़ा, मुझो हसन मुझो हुसैन जन्नत जे जवानन जा सरदार आहिनि। अल्लाहु अकबर कबीरा। सोने हसन हुसैन सां केर मुकाबलो कंदो? रब्बे मोहम्मद जो कसम, उन सोने हुसैन जो जिक्र निकतो आ जे मथे मुबारक ते पंहिंजे नाने मोहम्मद जी सुन्नत हुई। उन सोने हुसैन जो जिक्र निकतो आ जे चेहरे मुबारक ते पंहिंजे नाने मोहम्मद जी सुन्नत हुई। उन सोने हुसैन जो जिक्र निकतो आ जेको सोनो हुसैन कुरान जो हाफिज होगा, जेको सोनो हुसैन कुरान जो कारी होगा। सोने हुसैन सां इख्तिलाफ केर कंदो होगा? अल्लाहु अकबर कबीरा। आम दुनिया ते नजर कंदो न कपड़ो आम आगा, उन कपड़े जी काई हैसियत ना है। एक मुफ्त वारो कपड़े जो टुकड़ो आगा, उन कपड़े जे टुकड़े के वठी त अल्लाह जे पाक कलाम खे वेड़ियो था। उन कपड़े जी इज्जत मथां थी वनेगा, उन कपड़े जो मान ऐं शान बुलंद तो थी वनेगा। तहां नजर कंदो न हिकड़ो आम पन्नो आगा, उन जी पहिरियां काई इज्जत कोन्हेगा, उन जो पहिरियां कोई एहतराम कोन्हे। लेकिन जेकॾहिं उन कुरान ते उन पन्ने ते कुरान जो को अखर लिखियो वनेगा, उन पन्ने ते बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम लिखी वने, उन पन्ने ते कुरान जो को जुमलो छप
पियो वञेगा तहां बि उनखे पंहिंजे अखियुनि सां रखंदो होगा असां बि उनखे पंहिंजे अखियुनि सां लॻाईंदासीं तहां बि उन पन्ने खे चुमंदो असां बि उन पन्ने खे चुमंदासीं ओ सखर जा गयूर मुसलमान तवज्जो कजाएगा आम काठीअ जो टुकड़ो आहे कंहिं कम जो कोन्हेगा न उन मां दरी थी ठही सघे न उन मां दरवाज़ो तो ठही सघेगा न उन मां को बेड सोफ़ो तो ठही सघेगा उन टुकड़े मां तहां क़ुरान पाक जो रहल था बणायोगा हाणे इन क़ुरान पाक सां निस्बत जे करेगा हिन काठीअ जे टुकड़े जी तमाम वॾी इज्जत थी थिएगा रब्बे मोहम्मद जो कसम हे त उहो सोणो हुसैन आहे जंहिंजो नानो मोहम्मद चओ न सुभान अल्लाह दिल जी मोहब्बत सां चई रहे न सुभान अल्लाह उहो सोणो हुसैन जंहिंजो नानो मोहम्मद जंहिंजे लाइ रब साईं कलाम मुक़द्दस में फरमाए थो वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन उन मुझे साईं जो जिक्र खैर निकतो आगा जंहिंजे चेहरे जे बारे में रब साईं कलाम मुक़द्दस में फरमाए थो वद्दुहा वल्लैलि इदा सजा मा वद्दाक रब्बुक वमा क़ला वलल आखिरतु खैरुल लक मिनल ऊला वलसौफ युतीक रब्बुक फतरदा उन मुझे साईं जो जिक्र खैर निकतो आगा जंहिंजे बारे में रब साईं कलाम मुक़द्दस में फरमाए थो अलम नशरह लक सदरक व वदअना अन्क विज़रक अल्लज़ी अनक़द ज़हरक व रफ़अना लक ज़िक्रक चओ न सुभान अल्लाह उन सोने हुसैन जो केर मुक़ाबलो कंदो होगा जंहिंजो नानो मोहम्मद आहे चओ न सुभान अल्लाह चौन वाले चोन अफजल है कुल जहां से घराना हुसैन का वठिजी विया हो निंड पइजी विया हो दुआ घुराया केड़ा केड़ा मोहब्बत सां वेठा आहिनि अफजल है कुल जहां से घराना हुसैन का नबियों का ताजदार है नाना हुसैन का एक पल की थी हुकूमत करबला में यजीद की एक पल की थी हुकूमत करबला में यजीद की सदियां हुसैन की है सदियां हुसैन की है जमाना हुसैन का उन सोने हुसैन जो जिक्र निकतो आगा जंहिंजो नानो मोहम्मद हे नबी जन जो सरदार नबी गा रब साईं सवा लख नबी जन में ऐलान कयो वइज़ा ख़ज़ल्लाहु मीसाक़न नबिय्यीन लमा आतैतुकुम मिन किताबिन व हिकमह सुम्मा जाअकुम रसूलुम मुसद्दिक़ुल लिमा मअकुम लतुमिनुन्न बिही व लतंसुरुन चओ न सुभान अल्लाह असां जो अकीदो ईमान आगा अल्लाह जे कुरान में भी कोई शक ना है त मिठड़े मोहम्मद अमीर जे फरमान में भी कोई शक ना है अल्लाह सही कलाम मुक़द्दस में फरमायो होगा अलिफ लाम मीम ज़ालिकल किताब ला रैब फीहि हुदल लिल मुत्तक़ीन चओ न सुभान अल्लाह रब फरमायो ओ मुझा बंदो होगा आसमान जो निजाम डावाडोल थी सके तो होगा जमीन जो निजाम डावाडोल थी सके तो होगा आसमान हेठ अची सघन था जमीनूं मथे वञी सघन थियूं दुनिया जो निजाम दरहम बरहम थी सके तो लेकिन मां अल्लाह जे कुरान में काई गुंजाइश न थी सके अल्लाह सही कलाम मुक़द्दस में फरमायो होगा इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्रा व इन्ना लहू लहाफ़िज़ून चओ न सुभान अल्लाह रब फरमायो ओ मुझा बंदो हिन कुरान
खे नाज़िल करण वारो बिमा अल्लाह आगा हिन क़ुरान खे पंहिंजे महबूब जे सीने ते लाहिण वारो बिमा अल्लाह आगा असां देवबंदियुनि जो अक़ीदो ईमान आगा जेकॾहिं रब क़ुरान आसमाननि ते लाहे आगा आसमान तबाह थी वञनि आगा रब क़ुरान ज़मीनुनि ते लाहे आगा ज़मीनुनि जो निज़ाम दरहम बरहम थी वञे आगा रब क़ुरान जबलनि ते लाहे आगा जबल रेज़ा रेज़ा थी वञनि आगा रब जे पाक कलाम आवाज़ ॾिनो न लौ अंज़लना हाज़ल क़ुरआन अला जबलिन लरअयतहु ख़ाशिअन मुतसद्दिआ मिन ख़शियतिल्लाह चो न सुभान अल्लाह हे नबीयन जो सरदार नबी हो हे ताजदार मदीना हो हे यतीमन जो यार हो हे मिस्कीनन जो मददगार हो हे गरीबन जो गमखार हो जे सीने ते रब पंजो कुरान नाजिल क्यो हो अल्लाहु अकबर कबीरा रब फरमायो इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्रा व इन्ना लहू लहाफ़िज़ून ओ मुझा बंदो हिन कुरान के नाजिल करण वारो बिमा अल्लाह आद हिन कुरान जी क़यामत ताईं हिफाज़त करण वारो बिमा अल्लाह उन सुने हुसैन जो केर मुकाबलो कंदो होगा जंहिंजो नानो मुहम्मद जंहिंजो बाबो अली शेरे खुदा अली जंहिंजे बारे में बिनी जहाननि जे सरदार फरमायो हो अन मदीनतुल इल्म व अलीयुन बाबुहा अन मदीनतुल इल्म व अलीयुन बाबुहा अन मदीनतुल इल्म व अलीयुन बाबुहा बिनी जहाननि जे सरदार फरमायो मां मुहम्मद करीम इल्म जो शहर अली उन शहर जो दरवाजो थव उन सुने अली जो केर मुकाबलो कंदो जंहिंजी अम्मा अम्मल फातिमा अल्लाहु अकबर कबीरा ओ सखर जा गयूर मुसलमान होगा अम्मा फातिमा मुझे साईं के ॾाढी प्यारी है अम्मा फातिमा मुझे साईं जे अखियुनि जो ठार हुई अम्मा फातिमा मुझे साईं जो अखियुनि जो नूर हुई अम्मा फातिमा मुझे साईं जे दिल जो सुरूर हुई बिनी जहाननि जे सरदार फरमायो फातिमा तू बिज़अतुम मिन्नी फातिमा तू बिज़अतुम मिन्नी फातिमा तू बिज़अतुम मिन्नी ओ दुनिया वारो फातिमा मां मुहम्मद जे जिगर जो टुकड़ो थव रब्बे मुहम्मद जो कसम असां सोने हुसैन जा गुलाम आहियूं तव्हांखे ग़लत ॿुधायो वियो आहे तव्हांखे ग़लत गाइड कयो वियो आहे असां जो अकीदो ईमान आ जेको सोने हसन सोने हुसैन ऐं hasnain जे बाबे अली जो गुस्ताख आ वो मुसलमान ना है वो काफिर आ हां असां सोने अली सोने हसन सोने हुसैन जा गुलाम आहियूं अल्लाहु अकबर कबीरा हजरत अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाए थो सफर में हासे सहाबा जो काफिलो हो बिनी जहाननि जो सरदार नबी भी असां सां गॾु हो अम्मा फातिमा रज़ी अल्लाह तआला अन्हा भी असां सां गॾु हुई सोनो हसन ऐं सोनो हुसैन भी असां सां गॾु हा नंढड़ा हा मासूम हा हजरत अबू हुरैरा फरमाए तो सफर रवाना हो आमिना जे लाल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सवारी अम्मा फातिमा जी सवारी का थोड़ो पोइते हुई हलंदे हलंदे सोने हसन सोने हुसैन जे रोयण जो आवाज बिनी जहाननि जे सरदार जे कन्ननि ताईं पहुतो जने साईं सोने हसन सोने हुसैन जे रोयण जो आवाज ॿुधो साईं बेकरार थी विया हजरत अबू हुरैरा फरमाए तो साईं पंहिंजी सवारी के स्पीड वठाई साईं पंहिंजी सवारी के तेज कयो ऐं साईं पंहिंजी सवारी अम्मा फातिमा जी सवारी सां गॾु कई हजरत अबू हुरैरा फरमाए तो सॼो मंज़र मां ॾिसां पियो साईं अम्मा फातिमा चयो फातिमा मुंहिंजे बचड़नि खे छो थी रो रे फातिमा मुझो हसन है हुसैन छो था रोइन अल्लाहु अकबर कबीरा अम्मा फातिमा फरमायो साईं बिन्ही बचड़नि खे उञ लगी आ पानी जो टेपो भी कोन है साईं पंहिंजो बर्तन खयो
साईं जन उनमें तलाश कई, उनमें भी पानी न हो। साईं जन सहाबा किराम का मालूमात कई, सफर तमाम लंबो हो, लेकिन कह बे सहाबी वट पानी मौजूद न हो। सुनो हसन सुनो हुसैन ज़ारो क़तार रोइन पिया। हज़रत अबू हुरैरा फरमाए थो त बिनी जहानन जे सरदार अम्मा फातिमा के फरमायो, फातिमा हसन मां मोहम्मद खे दे। इन आवाज छाजो आयो? साईं जन हजरत हसन के पंहिंजी गोद में खयो। साईं जन कोशिश कई त हजरत हसन चुप थे, लेकिन उन जे करे हजरत हसन चुप न पियो थे, मासूम बार हो। हजरत अबू हुरैरा फरमाए थो त बिनी जहानन जे सरदार पंहिंजी जुबान अतहर पंहिंजे बचड़े हजरत हसन जे वात में विधी। दिल जी मोहब्बत सां चओ सुभान अल्लाह। हजरत अबू हुरैरा फरमाए थो जने साईं जन जी ज़ुबान अतहर हजरत हसन जे वात में आई, हजरत हुसैन बिनी जहानन जे सरदार जी ज़ुबान खे ईअं पियो चूसे जीअं को ॿार जो को निपुल चूसींदो आहे, ऐं चूसे चूसे सुहिणो हसन ख़ामोश थी वियो। जने हजरत हसन खामोश थो, साईं जन अम्मा फातिमा के जो फातिमा हुसैन मां मोहम्मद खे रे। साईं जन हजरत हुसैन के पंहिंजी गोद में वरतो। बिनी जहानन जे सरदार सोने हुसैन जे वात में पंहिंजी ज़ुबान अथर विधी। रब्बे मोहम्मद जो कसम, हजरत अबू हुरैरा फरमाए थो हजरत हुसैन भी बिनी जहानन जे सरदार जी ज़ुबान चूसे चूसे खामोश थी वियो। इन्हनि शहजादन सां केर मुक़ाबलो कंदो? अॼुकल्ह तोखे ग़लत ॿुधायो वियो आहे त हज़रत अबू बकर हज़रत हसन हुसैन जो मुखालिफ़ हो, हज़रत उमर हज़रत हसन हुसैन जो मुखालिफ़ हो। रब्बे मोहम्मद जो कसम, सोहणे अबू बकर जी भी सोहणे हसन हुसैन सां मोहब्बत हुई, सोहणे उमर जी भी सोहणे हसन हुसैन सां मोहब्बत ही, मुझे सोहणे उस्मान जी भी सोहणे हसन सोहणे हुसैन सां मोहब्बत हुई। अल्लाहु अकबर कबीरा तारीख़ जे किताबन में लिखियल आहे। ताजदारे मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जने फानी जहान के छड़िन पिया, साईं जन पंहिंजी उम्मत जो पहिरियों खलीफो सैयदना अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाहु ताला अन्हु के बणायो हो। हजरत अबू बकर सिद्दीक मदीने जे गलिन मां मदीने जे घिटिन मां गुजरन पिया। हजरत अबू बकर ॾिठो त हजरत हसन रज़ी अल्लाहु ताला अन्हु मदीने जी घिटिन में रांद पिया खेॾनि। तव्हांखे इहा ख़बर हुजण खपे त हजरत अबू बकर जे दौरे खिलाफत में ऐं हजरत उमर जे दौरे खिलाफत में ये ॿई नंढड़ा हा, जवानी ते कोन पहुता हा। हजरत उस्मान जे दौरे खिलाफत में हजरत हसन ऐं हजरत हुसैन पंहिंजी जवानी ते पहुता हा। हजरत अबू बकर गुज़रे पियो, ॾिठई त हजरत हसन रांद पियो खेॾे। हजरत अबू बकर डोड़ंदो आयो। हजरत हसन के हजरत अबू बकर पंजन हथन में खयो। हजरत हसन के हजरत अबू बकर चुमियो। रब्बे मोहम्मद जो कसम, एक पासे ना सुहिणो अली बीठो हो, सुहिणो अली सॼो मंज़र ॾिसे पियो। हजरत अबू बकर हजरत हसन के चुमण खां पोइ हजरत हसन के पंहिंजनि कुल्हनि मुबारकनि ते विहारियो। तारीख़ जे किताबनि ते नज़र कंदे तो के सुहिणो अली ताजदारे मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे कुल्हनि ते नज़र ईंदो। चओ सुभान अल्लाह। तारीख़ जे किताबनि ते नज़र कंदे तो के हजरत उसामो बिनी जहानन जे सरदार जे कुल्हनि ते नज़र ईंदो। तारीख़ जे किताबनि ते नज़र ईंदे तो के सुहिणो हसन सुहिणो हुसैन मुझे साईं जे कुल्हनि ते नज़र ईंदा। ओ सखर जा गयूर मुसलमान जने बिनी जहानन जे सरदार रब जे हुक्म ते मक्के खां मदीने जी तरफ हिजरत कई, जने मुझो साईं क़याम जे लाइ गारे सौर जी तरफ वञनि पिया। मुझे साईं जो साथी सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाहु ताला अन्हु इन गारे सौर जे मुश्किल सफर में बिनी जहानन जो सरदार नबी तो के सुने अबू बकर जे कुल्हनि ते नज़र ईंदो। अल्लाहु अकबर कबीरा। मदीने जो घिटियो हिन सैयदना अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाहु ताला अन्हु हजरत अबू बकर हजरत हसन के पंजन हथन मुबारकन में खियो। हजरत हसन के चुमियो। हजरत अबू बकर हजरत हसन के पंजन कुल्हन मुबारकन ते विहारियो। हजरत अबू बकर सोने अली के फरमायो, ओ अली हसन पुट तुझो ज़रूर आ, हसन औलाद तुझी ज़रूर आ, लेकिन मुझो हसन मुझे साईं सां मुहारन में ॾाढो मिले थो। नारे तकबीर,
शाने सहाबा, शाने अहले बैत, शाने अहले बैत, नारे तकबीर। हजरत उमर रजी अल्लाह तआला मस्जिद नबवी में आ, मिंबर रसूल ते जलवे अफरोजा, जुम्मे जो बाबरकत दिहाड़ो आ। हजरत उमर रजी अल्लाह तआला जुम्मे जो खुतबे पोरे मस्जिद नबवी जे ॿाहिरां मुझो सोनो हुसैन ऐं हजरत उमर जो फर्जंद हजरत अब्दुल्ला इब्न उमर रांद पिया खेलन। रांद खेरंदे खेरंदे हजरत हुसैन हजरत अब्दुल्ला के फरमायो, अब्दुल्ला जेको मुझे नाने मोहम्मद जे मिंबर ते खुतबो थो ॾे ने इहो मां हुसैन जो गुलाम आ। दिल जी मोहब्बत सां चई ॾे ने सुभान अल्लाह। जुम्मे जो खुतबो पूरो थियो, नमाज पूरी थी, हजरत उमर पंहिंजे घर में जलवे अफरोज़ थियो। हजरत उमर पंहिंजी चारपाईअ ते आरामी थियो। हजरत अब्दुल्ला इब्न उमर पंहिंजे बाबे जे कुल्हनि मुबारकनि खां आयो ऐं पंहिंजे बाबे सां मुखातब थियो, बाबा जॾहिं तूं मिंबर रसूल ते जुम्मे जो खुतबो पियो ॾे, सैयदना हुसैन रज़ी अल्लाह तआला ऐं मां मदीने जी घिटियुनि में रांदि पिया खेॾूं, ओ बाबा मूंखे हुसैन फरमायो, ओ अब्दुल्ला जेको मुंहिंजे नाने मोहम्मद जे मिंबर ते खुतबो थो ॾे न इहो मां हुसैन जो गुलाम आ। अल्लाहु अकबर कबीरा। सखर जा गयूर मुसलमान जॾहिं हजरत उमर पंहिंजे बचड़े जा इहे लफ़्ज़ ॿुधा, रब्बे मोहम्मद जो कसम हजरत उमर बुल ई उथी वेठो। हजरत उमर पंहिंजे बचड़े खे फरमायो, अब्दुल्ला ये लफ़्ज़ वरी त बयान कर। हजरत अब्दुल्ला फरमायो, बाबा जॾहिं तव्हां जुम्मे जो खुतबो पिया ॾियो मूंखे सुहिणे हुसैन फरमायो त जेको मुंहिंजे नाने मोहम्मद जे मिंबर ते खुतबो थो ॾे इहो मां हुसैन जो गुलाम आ। हजरत उमर हिकु कलम खयो, हिकिड़ो कागज़ खयो, पंहिंजे बचड़े खे ॾिनई, अब्दुल्ला सुहिणे हुसैन जी ख़िदमत में वञ, सुहिणे हुसैन खे चओ त मुंहिंजो बाबो उमर चए थो इहे लफ़्ज़ हिन पन्ने ते लिखी ॾे। हजरत अब्दुल्ला हजरत हुसैन जी ख़िदमत में हाज़िर थियो। अर्ज़ की, हुसैन तू मां गुणे रांदि पिया खेॾूं, मुंहिंजो बाबो उमर तुंहिंजे नाने मोहम्मद जे मिंबर ते खुतबो पियो ॾे, हुसैन तू मूंखे चयो न मुंहिंजे बाबे जे लाइ इहो मां हुसैन जो गुलाम आ। हज़रत हुसैन फरमायो, हा बिल्कुलु मां इहे लफ़्ज़ चयमि। चई मुंहिंजो बाबो उमर थो चए, हुसैन इहे लफ़्ज़ मूंखे हिन पन्ने ते लिखी ॾे। नंढड़ो ॿार आहे, रब्बे मोहम्मद जो कसम हजरत हुसैन उहो कागज़ वरतो, हजरत हुसैन उहो कलम वरतो ऐं उन्हनि पंहिंजे ॿार पर अखरनि में लिखियई, उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु हुसैन बिन अली जो गुलाम आ। हजरत अब्दुल्ला उहो पन्नो खणी आयो, पंहिंजे बाबे जी ख़िदमत में पेश कई। हजरत उमर जॾहिं उन पन्ने खे ॾिठो, उन ते लिखियल हो, उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु हुसैन बिन अली जो गुलाम आ। सखर जा गयूर मुसलमान तवज्जो कजाए, तोखे ग़लत ॿुधायो वियो आहे त सुहिणो उमर सुहिणे हुसैन जो ख़िलाफ़ हो। रब्बे मोहम्मद जो कसम सुहिणे हुसैन जॾहिं उहे अखर पढ़िया, सुहिणे उमर जे अखियुनि मां ज़ारो क़तार नीर पिया हलनि। सुहिणे हुसैन पंहिंजे पुट अब्दुल्ला खे मुखातब करे चयो, अब्दुल्ला जॾहिं मां उमर हिन फानी जहान खे छॾिया, हे जहान सभिनी खे छॾिणो आहे, सभिनी खे हलणो आहे। जेको आयो आहे तंहिंखे हलणो आहे, जेको ॼायो आहे तंहिंखे मरणो आहे। असांजो अक़ीदो ऐं ईमान आहे, जेकॾहिं हिन धरतीअ ते कंहिंखे रहणो हुजे, हा रब्बे मोहम्मद जो कसम उहो रब जो महबूब आमिना जो लाल हो। कोई ग़लतफ़हमी में न रहे, को ॿाराइप में, को जवानीअ में, को ॿोढ़ाइप में, जहान छॾणो ज़रूर आहे। शर अल्लाह साईं तहां असांजो ख़ात्मो बिल ख़ैर फरमाए। दिल जी मोहब्बत सां चओ आमीन। हजरत उमर पंहिंजे बच्चे अब्दुल्ला खे फरमायो, अब्दुल्ला जॾहिं मां उमर हिन फानी जहान खे छॾिया, हे हुसैन बिन अली जा लिखियल लफ़्ज़ मां उमर जे कफ़न में अंदर रखजाए। क़यामत जे ॾिहाड़े मां उमर वटि ॿी का नेकी न हुजे त न हुजे, मां उमर जी शफ़ाअत जे लाइ हुसैन बिन अली जा हे लफ़्ज़ ई काफ़ी। हे सुहिणे उमर ऐं सुहिणे हुसैन में प्यार हो, केरु मुक़ाबिलो कंदो?
अल्लाहु अकबर कबीरा। हजरत उसामो बिन ज़ैद रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाए तो रात जो पहर हो मुझो बिनी जहान जे सरदार में कम पे जीवियो। मां साईं जन जे दरवाजे ते आयुम दस्तक दिनम साईं जन माखे जीअ सां जवाब दिनो। साईं जन पंहिंजे घर का बाहिर तशरीफ फरमा था। हजरत उसामो फरमाए थो साईं जन के चादर मुबारक वेड़ियल हुई। मां डिठुम त रात जो टाइम हो। साईं जन जी चादर में मुखे चुरपुर नजर आई। मां साईं जन सां पंहिंजो मसलो बयान कयुम। साईं जन मुझो मसलो हल कयो होगा। जॾहिं साईं जन पंहिंजे घर जी तरफ वापस वञण लगा मां खिदमत में अर्ज कयुम या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ओ मुझा साईं। साईं जन मुझे तरफ चेहरे अनवर के फेरायो होगा। ऐ साईं जन मुड़की नो होगा। ओ सखर जा गयूर मुसलमान जने आमिना जो लाल मुस्कुराइंदो हो रब जन्नत जा हड़ई फाटक खोल रहे छड़ींदो हो। बिनी जहान जे सरदार फरमायो उसामा छा थो चए। हजरत उसामा फरमायो साईं मुझो मसलो त हल थियो। तांजी चादर में मां उसामा के चुरपुरती नजर अचे। साईं हो मसलो हल थे। बिनी जहान जे सरदार पंहिंजी चादर जमीन मुबारक ते रखी। साईं जन जने पंहिंजी चादर के खोलियो हजरत उसामो फरमाए थो त उन चादर में हिकड़ो मुझो हसन हो त ॿियो सुहिणो हुसैन हो। ऐ साईं जन चादर खोले साईं जन पंहिंजो चेहरे अनवर आसमान जी तरफ करे फरमायो ओ मुझा अल्लाह मां पंहिंजनि बचड़नि सां ॾाढी मोहब्बत कंदो हा। मां पंहिंजनि बचड़नि सां ॾाढो प्यार कंदो हा। ओ मुझा अल्लाह तुंहिंजे मुझे हसन हुसैन सां प्यार कंदो कर। ओ मुझा अल्लाह जेको मुझे बचड़नि सां प्यार करे तू उन सां बि प्यार कंदो कर। जेकॾहिं तव्हां असांजो सोने हसन हुसैन सां प्यार न हुजे त पोइ असां हुजूर जा बि गुस्ताख आहियूं। असां साहबे मोहम्मद जा गुस्ताख थी वेंदासीं। अहल बैत मोहम्मद जा गुस्ताख थी वेंदासीं। अहल बैत मोहम्मद जा गुस्ताख थी वेंदासीं। रब्बे मोहम्मद जो कसम असांजो इन्हनि सां प्यार पंहिंजी औलाद खां बि 1000 दफ़ा मथा हुआ। हा तू अच त सही कैसेट जो ॿियो पासो ॿुध त सही। कैसेट जो हिकु पासो तू जरूर ॿुधो आहे। कैसेट जो ॿियो पासो ॿुधंदे तोखे ख़बर पवंदी। अल्लाहु अकबर कबीरा। हजरत इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाए थो मुख्तसर तो क्या काफी टाइम गुजरी चुको आहे। फरमाए थो रात जो मां आराम में हुम ख्वाब पियो ॾिसां। ख्वाब में ॾिसुम त निस्फुन नहार जो टाइम हो। निस्फुन नहार माना मंझंदि टाक। जी मंझंदि टाक जो टाइम हो। मूंखे बिनी जहान जो सरदार नबी नजर आयो। मां ॾिठुम त साईं जन हिकु खुलियल मैदान में बीठा आहिनि। साईं जन जा वार विखरियल आहिनि। साईं जन जा कपड़ा मुबारक मेरा आहिनि। हजरत इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाए थो मां ॾिठुम त बिनी जहान जे सरदार जे हथ में हिकिड़ी शीशी आहे। ऐं साईं जन उन मैदान तां बुक भरे उन शीशे में रत जा विझन पिया। बुक भरे रत जा उन शीशे में विझन पिया। जी मां साईं जन जी खिदमत में अर्ज कयुम या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साईं तव्हां छा था कयो। हज़रत इब्न अब्बास फरमाए थो साईं जन मूंखे फरमायो अब्बास पंहिंजनि बचड़नि जो हिन शीशे में खून थो जमा कयां। हज़रत इब्न अब्बास फरमाए थो मां उहा तारीख़ नोट कयम। ठीक उन तारीख़ खां साल पोइ करबला जो वाक़ियो पेश आयो। 8 ज़ुल्हज जो ॾिहाड़ो हो। मुसलमाननि जी अक्सरियत मदीने खां मक्के हज जे लाइ वेल हुई। हजरत हुसैन रज़ी अल्लाह ताला 8 ज़िलहज ते कूफे जी तरफ वञण जो इरादो कयो। मुसलमान जे कमांडर हजरत अब्दुल्लाह इब्न अब्बास के जॾहिं इहा ख़बर पई त हजरत हुसैन कूफे जी तरफ रवानो थो थिए। हजरत अब्दुल्लाह इब्न अब्बास हजरत हुसैन जी खिदमत में हाजिर थियो ऐं अर्ज़ कई हुसैन काॾे थो वञे। हजरत हुसैन फरमायो कूफे वारनि जा ख़त तमामु घणा वधी विया आहिनि। बार बार उन्हनि जो इसरार आहे। उन्हनि जे ख़तनि जे करे मां अॼु पंहिंजे सफ़र जो आगाज़ थो कयां कूफे जी तरफ़। हज़रत अब्दुल्लाह इब्न अब्बास फरमायो हुसैन इहे कूफे वारा तुंहिंजे बाबे अली सां बि सचा न थिया हा।
इन्हनि कूफे वारनि तुंहिंजे बाबे अली खे शहीद कयो हो, हुसैन तोसां सच्चा न थींदा। सुने हुसैन फरमायो, अब्दुल्लाह फईदा अज़मत फतवक्कल अलल्लाह, मां पंहिंजो नालो कमाइण नथो वञा, मां दौलत कमाइण नथो वञा, मां शोहरत कमाइण नथो वञा, मां तिजारत करण नथो वञा, इस्लाम जी सरबुलंदी जे लाइ वञा थो। अब्दुल्लाह मां पंहिंजे रब ते तवक्कल कयो आहे, मां पंहिंजे रब सां आज़म कयो आहे, मुंहिंजो अल्लाह मुंहिंजो साथ ॾींदो। सुने हुसैन सफर जो आगाज कयो। सुने हुसैन खे करबला जे मैदान में दुश्मन जे लश्कर घेरियो। दुश्मन जे फौज जो तादाद 22,000 हो ऐं हज़रत हुसैन सां 72 घर जा भाती गॾा। ॾाढी कोशिश कई वई त सुने हुसैन खे झुकायूं, ॾाढी कोशिश कई वई त सुने हुसैन खे झुकायूं। रब्बे मोहम्मद जो कसम, सुनो हुसैन झुकण वारो काथे हो? सुनो हुसैन पाण बि ग़ैरती हो, सुने हुसैन जो बाबो अली बि ग़ैरती हो, त सुने हुसैन जो नानो मोहम्मद बि ग़ैरती हो। करबला जी रेख़्ज़ार धरतीअ ते सुने हुसैन पंहिंजो कंध ज़रूर कपायो, लेकिन ग़ैरनि जो आॾो झुकायो न आहे। इहो तव्हां असांखे सबक़ आहे। कंहिं चवण वारे चयो न, कटा कर गर्दने ये बतला गए हैं करबला वाले। दिल जी मोहब्बत सां चई रहे न सुभान अल्लाह। कटा कर गर्दने ये बतला गए हैं करबला वाले कि कभी जालिम के आगे झुक नहीं सकते खुदा वाले। अल्लाहु अकबर कबीरा। सुने हुसैन जो खाधो बंद कियो वियो होगा, सुने हुसैन जो पानी बंद कियो वियो होगा, सुने हुसैन जे नौजवान फर्जदन के शहीद कियो वियो होगा, सुने हुसैन जे खानदान जे भातन के शहीद कियो वियो होगा। सुनो हुसैन सजदे में आगा, इन रेज़ार धरती तेगा, नौजवान पुट तो शहीद थेगा, औलाद थी शहीद थेगा, गरजा भाती ता शहीद थियन। रब्बे मोहम्मद जो कसम, इन सिचुएशन में भी सुने हुसैन हाय हाय न कही हुई, सुने हुसैन अल्लाह अल्लाह कही। के चवण वाले चो न, जो जवां बेटे की मैयत पर न रोया वो हुसैन, जो जवां बेटे की मैयत पर न रोया वो हुसैन, जिसने सब कुछ खो के फिर भी कुछ न खोया वो हुसैन, जो दिखती आग के शोलों पे सोया वो हुसैन, जिसने अपने खून से दुनिया को धोया वो हुसैन। अल्लाहु अकबर कबीरा। सुनो हुसैन करबला जी रेज़ार धरती ते सजदे में आगा, सुने हुसैन जे ज़बान में हे पाक कलिमात न, अल्लाहुम्मा रिज़म बिक़ज़ाइका व तस्लीमन लि अम्रिका व सब्रन अला बलाइका सुब्हान रब्बियल आला। अल्लाहु अकबर कबीरा। सुने हुसैन इन वक्त में सब्र करे तहां असांखे सब्र जो दर्स ॾिनो आहे। सुने हुसैन चयो, आका ख़ुशी पहुचई त शुक्र कजाए, का तकलीफ़ अचई त उन ते सब्र कजाए। सुने हुसैन करबला जी रेज़ार धरती ते पंहिंजो खून वहाए, तोखे असांखे इस्लाम जी सरबुलंदीअ जे लाइ, हुज़ूर जी शरीयत जे लाइ आलिमन सां गॾु हलण जो सबक़ ॾिनो आहे। ओ सखर जा गयूर मुसलमान, अॼु बि उलमाए देवबंद सुने हुसैन जे नक्शे कदम ते हलंदे इस्लाम जी सरबुलंदीअ जे लाइ पंहिंजूं जानियूं था कुर्बान कनि। नज़र त करन कराची में मौलाना निज़ामुद्दीन शामज़ई, मौलाना यूसुफ लुधियानवी, हे शहादत जो मरकज असांजो मदीने मुनव्वर का शुरू थियो होगा, जंगे बदर उहुद का शुरू थियो होगा, जंदे यरमूक तबूक का शुरू थियो होगा। रब्बे मोहम्मद जो कसम, इहो शहादतुनि जो सिलसिलो हलंदे हलंदे सखर ताईं बि पहुतो। सखर जी रेज़ार धरतीअ ते शहीद इस्लाम रहमतुल्लाह अलैह पंहिंजी जान ॾेई तव्हां असांखे इहो सबक़ ॾेई विया आहिनि। ओ सखर वारो पंहिंजी गर्दन कटाइजो ज़रूर, लेकिन ज़ालिमनि जे आॾो न झुकाइजो। नारे तकबीर,
शहीद तेरी शहादत को, शहीद तेरी शहादत को, सोमरो तेरी शहादत को, नारे तकबीर। चौन वारे चौन ए करबला की खाक, इस एहसान को न भूल। ए करबला की खाक, इस एहसान को न भूल। के तड़पी है तुझ पे लाशे जिगर गोशे बतूल। इस्लाम के खून से तेरी प्यास बुझ गई, सैराब कर गया तुझे खूने रगे रसूल। सुने हुसैन शाह फरमायो हो, अल्लाहुम्मा रिज़म बिक़ज़ाइका व सब्रन अला बलाइका व तस्लीमन लि अम्रिका सुब्हान रब्बियल आला। ओ मुझा अल्लाह मां हुसैन तुझी रजा ते राजी हागा। ओ मुझा अल्लाह मां हुसैन जे मथा तमाम बड़ी मुश्किल आई आगा, मां हुसैन उनते सबुर क्यों आगा। ओ मुझा अल्लाह मां हुसैन तुझे हर हुक्म ते लबैक चाहिए आगा। ओ मुझा अल्लाह तू भी तमा हुसैन सारा जियान। सुने हुसैन के या परवाह न हुई तो मुझा बच्चा व्या। सुने हुसैन के या परवाह न हुई तो दुनिया वारा राजी थिया या न थिया। करबला जी रेगजार धरती ते सुने हुसैन जी ज़बान ते इहे लफ्ज़ हा, ओ मुझा अल्लाह मां हुसैन ते तो सारा जी हा, पर तू भी मां हुसैन सारा जी आ न। अल्लाहु अकबर कबीरा। सखर वारो के मदा हमलो तो थे, परेशान था थी वनो, अखबारन में हेडलाइन थी लगन तज फलाणे फलाणे जे सीने में सजो परस तो छकरी गोलियों लाहे छड़ियों। लेकिन जने मुझे सोने हुसैन शहादत मानी ही, रब्बे मोहम्मद जो कसम मुझे सोने हुसैन जे जिस्म ते 113 तीर लगल हा। मुझे सोने हुसैन जे जिस्म ते 34 नेजा लगल हा। ऐ सोने हुसैन जे जिस्म ते 33 तलवारुन जा घाव हा। सोने हुसैन केड़ो सबक दिनो हो? सोने हुसैन इहो ही जो तो मुझे नाने मोहम्मद जा गुलामो कंधो कटजी वने जरूर कटाए जो। एक अल्लाह जे कुरान के न छजो, जो मुझे नाने मोहम्मद जी शरीयत के न छजो। अजो तहामा कड़ा कड़ा वायदो था कन त इंशाअल्लाह इहदिन सिरातल मुस्तकीम ते जिंदगी बसर कंदा। हुजूर जे बुधाइल नक्शे कदम ते जिंदगी बसर थींदी। हजरत अबू बकर, हजरत उमर, हजरत उस्मान, हजरत अली, सोने हसन, सोने हुसैन, 1.25 लाख सहाबा जे नक्शे कदम ते जिंदगी गुजार भी। जे करे इन नक्शे कदम ते जिंदगी गुजारी दो, यकीन डालो क़यामत में आमिना जे लाल जो भाकुर नसीब थींदो, आमिना जे लाल जी शफाअत नसीब थींदी, आमिना जे लाल जे हथन मुबारकन सा होजे कौसर जा जाम नसीब थींदा। मां जेको चुम अल्लाह से मंजूर और मकबूल फरमाए। जिंदगी बाकी, मुलाकात बाकी। व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।